जय छत्तीसगढ़। तो अभी हमन अपन खेत में आए संगवारी हो, और एमा कम से कम एक हफ्ता हो गए खाद डाले, और कौन सा खाद डाले संगवारी हो, और धान के का रिजल्ट आए, आवो देखथन, है ना, कैसे कैसे रिजल्ट आए, धान पेड़ा है कि नहीं पेड़ा है, है ना। काबर कि मतलब जो भी दवा लाथन, है ना, तो मार्केट से, तो कहिथे कि मतलब अच्छा से धान पेड़ाही, ग्रोथ बनाही, है ना। तो एक हफ्ता हो गया डाले, है ना, और नहीं देखे तो अगले वीडियो में देख सकत हो कि एक हफ्ता हो गया डाले, है ना। और अभी चलथन और देखथन कि धान के का रिजल्ट आए संगवारी हो। तो मैं बैक कैमरा दिखावत हूँ तुमन ला कि धान पेड़ाए कि नहीं पेड़ाए, और वीडियो में कंटिन्यू बने रहो। और चैनल में पहली बार हो तो चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर देवा, है ना, ताकि मैं नया नया वीडियो इसमें लावत रहता हूँ, जैसे खेती बाड़ी के है, है ना, अपना डेली मतलब रूटीन का का करना है, ब्लॉग लावत है संगवारी हो, तो कंटिन्यू वीडियो बने रहो। और चलो देखथन, है ना, कि धान पेड़ाए कि नहीं पेड़ाए। और एमा तो मैं डाले रहे संगवारी हो, है ना। और ये तो आथे मतलब 1 लीटर के जो आथे है लिक्विड आथे, तो 1 लीटर के है लगभग लगभग 4 एकड़ बताथे संगवारी हो, लेकिन का हम छत्तीसगढ़िया में थोड़ा ज़्यादा डालथन ना, तो मैं हा एला 3 एकड़ में डालता हूँ, है ना। अब 1 लीटर के अउ का रेट पड़िस अउ कहाँ से एला मंगाना संगवारी हो, तो पूरा वीडियो में लास्ट तक बने रहो, है ना। तो कहीं भी मैं हा अउ वीडियो ला बिना स्किप किए देखू, ताकि मैं कोई मेर भी है ना, ये जो मैं दवाई ला हूँ ना, है ना, कृषि वाला और ये जैविक खाद है संगवारी हो, है ना, तो वीडियो में बने रही हो रेगुलर, और वीडियो स्किप मतलब भगा भगा झन देखू, है ना, ताकि बीच में भी मैं बता सकत हूँ। तो चलो देखथन का है धान के रिजल्ट। संगवारी हो, हमारे खेत में भी हम पहुँच गए हैं, है ना। तो अभी एकर धान के रिजल्ट का है, धान पेड़ावत कि नहीं पेड़ावत है, बाकी मैं अब दिखावत हूँ, देख। अब ये है मतलब कंसा बनाना चालू हो गए है, देख सकत हो, एक, दो, तीन, वैसने कोनो में तीन, कोनो में दो, ये दे। मैं एकर से दिखा दूँ संगवारी हो, कहीं मतलब विश्वास नहीं करे, जगह जगह के मैं दिखावत हूँ, है ना। ये दे, अभी छोटे छोटे देख सकत हो संगवारी हो, कंसा बनावत हे बा, ये मेन कंसा है, है ना। और ये मन छोटे छोटे कंसा है, तो ये मन बनावत हे अभी, पेड़ बनावत हे बा, ये दे, देख सकत हो, ये दे। और ये तो खर तीन पेड़ है, तो अलग अलग पेड़ के हे बा, ये दे तीन चार कंसा कोनो में बने हे बा। तो मैं दिखावत हूँ, देख सकत हो धान ला, है ना। अभी ये धान ला लगभग लगभग हो गए संगवारी हो, 25 दिन, 25 दिन में देख सकत हो कैसे मतलब एकर रिजल्ट आए है, ये दे धान के, है ना। ये दे पेड़ बनावत हे भाई, अभी तो एक हफ्ता हो है, है ना, तो एक हफ्ता में ऐसे पेड़ बनावत संगवारी हो। और अभी एमा लगभग लगभग तनक छेदा के दवा डाले रहे संगवारी हो, तो देख सकत हो एमन में कीड़ा मन ये दे सब मर गए हे बा। तो सफेद सफेद तितली थे ना, है ना, तो सफेद सफेद तितली अच्छा मतलब काम करे हे बा। अभी कोनो कोनो में हवा है, लेकिन ऐसे तो मतलब डालबे तुरंत नहीं होवय। तो एमा अभी वो बताहूँ मैं आज कि मतलब कौन सा दवा डालना चाहिए, तनक छेदा आथे त, है ना। देख सकत हो संगवारी हो, काफी सुंदर दिखत हे धान ह, अउ मैं उहू खेत मन के दिखावत हूँ, है ना, सबे खेत के दिखावत हूँ, देख सकत हो, है ना। पेड़ बनाना सब स्टार्ट हो गए हे। किथे गर्मी धान पेड़ावा नहीं के, है ना, जो मैं दवा डाले हूँ ना, मच्छर से पेड़ावा थे धान ह, और रिजल्ट अच्छा हो संगवारी हो। देख सकत हो धान काफी सुंदर दिखत हे। और एक खेत के धान छोटे छोटे ऐसे दिखत संगवारी हो कि वो है ना, ये है ओकर से मतलब 5 दिन के पाछू बोआए हे, तेकर सेती छोटे छोटे धान अभी मतलब धान अच्छा है भाई, है ना, ज़्यादा कचरा वचरा नहीं है इधर ही, काबर कि पानी पहले से ढील दे तेकर सेती। काबर कई झन एकदम सुखावत ले रखथे ना, तो सुखावत ले रखथे तहाने मतलब पानी बहुत सोखथे, वो कचरा सुंदर दिखत धान हा, है ना। काय ना डेली डेली मतलब आके ना मतलब देखत रहिबे खेत ला ना, पानी कांजी सब चीज ला देखत रहिबे, है ना, बीमारी सीमारी देखत रहिबे। डेली आना चाहिए संगवारी हो खेत में, सुबह होए चाहे शाम होए, तो ताकि का है ना मतलब कोई भी बीमारी आथे तुरंत ओकर दवाई उवाई डाल देबे ना तो ठीक रहिथे। और एमा अभी खातू नहीं डाला संगवारी हो ये वाला में, अभी एको बेर नहीं डाला है, तो ये वाला कलर देख सकत हो कैसे दिखत है, है ना, ये दे, ये वाला में नहीं डाला है, और ये वाला में डला गे है, तो ये वाला देख सकत हो। और ये देख सकत हो संगवारी हो, काफी सुंदर दिखत धान है। और देखात हूँ मैं का दू पेड़ वही मतलब। ये देख सकत हो संगवारी हो, है ना, तीन पेड़, चार पेड़, पांच पेड़ हो गए हैं। काफी सुंदर दिखत। एमा मैं डाले रहे हैं, है ना, एमा मैं डाले हैं, कौन सा दवा डाले संगवारी हो, एग्री बूस्टर प्लस। और शानदार ओकर रिजल्ट आथे संगवारी हो। और लगभग 1 एकड़ में लगभग लगभग 1000 के खर्चा आथे, है ना, काबर कि 1 ही लीटर के आथे और अच्छा रिजल्ट है। मोला बोलो तो इसे अपन 4 एकड़ में डाले बर, मतलब ओमा लिखा है 4 एकड़ में डालना है, लेकिन अपन का है थोड़ा ज़्यादा ही डाल देथन। और एमा डीएपी, यूरिया और पोटास ये मात्रा एकदम कम लगथे। और एकर सेती कम लगथे संगवारी हो, काबर कि मतलब कोई भी जैसे हम जो भी मतलब खाद पियथन, है ना, और अचानक से छोड़ देबो ना, मतलब कुछ ना कुछ प्रॉब्लम आ जाथे, तेकर से धीरे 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 कुछ भी छोड़े लगथे, है ना। तो इसी प्रकार के है, मतलब जैसे जाएगी 1 एकड़ में एक बोरी डीएपी डालत हन ना, है ना, तो ओला कम करना है, फिर मतलब कम करत, कम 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 करत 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 ना ओला छोड़वाना संगवारी हो, मतलब अच्छा रिजल्ट है, मतलब पूरा डीएपी, यूरिया, पोटास, राखड़ के अच्छे से काम करथे संगवारी हो, है ना। तो वही हरा संगवारी हो, मतलब ओकर रेट हे, 3200 रुपये रेट हे, है ना। तो ज़्यादा जानकारी बर संगवारी हो, है ना, कमेंट में पूछ सकत हव और प्यारा से कमेंट कर दुहू। और ये दे, चला संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में। अइसने मया दुलार देवत रहू और चैनल में पहली बार आहू, फिर से कहाथों, चैनल में पहली बार आहू तो चैनल ला लाइक करके सब्सक्राइब कर दुहू और बेल आइकन ला प्रेस कर दुहू, ताकि नए नए वीडियो आवत रहे और प्यारा से कमेंट कर दुहू। तो जय हिंद, जय जोहार, जय किसान, जय भारत, जय छत्तीसगढ़, बाय बाय।